छत्तीसगढ़ के बालोद जिला ले एक ठन बड़ा अलकरहा मामला सामने आए हवे, जिहां एक झन इंजीनियर पति ह अपन महिला शिक्षिका पत्नी के हत्या कर दिस। अउ घटना ला एक एक्सीडेंट के रूप देबर पूरा के पूरा एक स्क्रिप्ट लिखे रिहिस, लेकिन भांडाफोड़ हो गे। पुलिस ह खुलासा करे हवे संगवारी हो। मामला हवे दल्लीराजहरा थाना क्षेत्र अंतर्गत, जिहां बीते 22 मार्च के जे दिन 12वीं के गणित के पेपर रिहिस हवे, अउ गणित के पेपर के दिन म एग्जाम ड्यूटी खत्म करके आवत रिहिस हवे महिला शिक्षिका, जेकर नाम बरखा वासनिक हवे, दुर्ग के रहवइया रिहिस हवे। ओकर जो पोस्टिंग रिहिस हवे, ओह शेरपार नाम के गांव में रिहिस हवे। उही दौरान वो आत रिहिस हवे एक महिला प्यून के साथ में बैठ के, लेकिन ओकर गाड़ी के जो एक्सीडेंट हवे, ते ह हितकसा नाम के गांव के पास में होथे। बुलेरो ह टक्कर मार के भगा जथे, लेकिन वो बुलेरो में सवार रिहिस हवे महिला के पति ह, अउ ओहा जब महिला नइ मरे रिहिस हवे हे, त उतर के राड से ओला जबरन मारिस अउ मरत ले मार के ओहा भगा घलो गे। लेकिन आसपास में कोई देखइया नइ रिहिस, चश्मदीद, तेकर चलते मामला के खुलासा नइ होइस। लेकिन परिवार वाले मन ल शक रिहिस कि एकर पीछे जरूर कोई ना कोई साजिश हवे कहिके, अउ लगातार ओमन ह आरोप लगात रिहिस कि एमे जरूर कुछ ना कुछ हे, दाल में कुछ काला हे कहिके। अब आरोपी पति ह माने हवे कि ओकर हत्या ल उही करे हवे। दरअसल ओकर बिहाव 9 साल पहिली होय रिहिस हे, लेकिन बिहाव के बाद एकर बीच में खिटिर खाटर हो गे। दू झन लइका टूरी अउ टूरा हवे, 7 साल अउ 6 साल के। लेकिन अब बिन दाई ददा के अब ये दोनों के दोनों लइका के भविष्य के ऊपर में सवाल उठत हे कि एकर जिंदगी का होही के, मतलब गलत काम के गलत नतीजा। आप मन का मामला में सोचथो संगवारी हो, तेला बताओ।